राव जी, ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा सभी हेताळू श्रोता रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री, जय जसनाथ जी री सा। तो दोस्तों, आप इण यूट्यूब चैनल माथे अच्छी अच्छी ज्ञान री बातां सुणो और मारवाड़ी हांसा मिसकरी रा चुटकला, कई मारवाड़ी पुराणे जमाने री बातां। तो आज एक आपने जकी बात सुणा रियो हूँ दोस्तों, इणरो मतलब हुवे कि संसार रे मायने चार युगां में सतयुग, त्रेता, दवा और कलयुग। तो दोस्तों, चार युग रे मायने बेटी सदाई अपकर्मी हुवे है। और आजकल विज्ञान रो युग है, फिर भी आप हिंदू धर्म रो शास्त्र उठान देख लो कि जकी बात आज 100 साल पहला, 200 साल पहला जो शास्त्र इतिहास में लिखियोड़ी है, विज्ञान बिण आधार माथे ही चाल रियो है। तो इण वास्ते बेटी सदाई अपकर्मी बताई है। अगर बेटी रा किस्मत नी हुवे, बाप करोड़ों री संपत्ति दे देवे, तो बा साल, 2 साल, 4 साल में बा संपत्ति टोटली नष्ट हो जावे और पाछा बे जको रोड माथे आ जावे। तो आ हकीकत बात है कि बेटी चार ही युग में बेटी सदा ही अपकर्मी हुवे। तो इण बारे रे मायने मैं आपने बात सुणा रियो हूँ और हुंकारो दे रिया है मनोहर सिंह जी। अब मनोहर सिंह जी, कवियां लोकां कह्यो है नी कि भाई बोले है तो बोल नर आदमी, कठे भी चार भाई सैण बैठा है तो उण जगह मनोहर सिंह जी बोलण रो आदमी ने ध्यान राखणो। अरे सा। हाँ। बोले है तो बोल नर, बोल को विचार कर। पहली मन में विचार करणो कि ओ शब्द मैं अठे कहूँ कि नी कहूँ। अर अबार 10 लोग म्हारे दोळा फिर जाला कि भाई तू अठे ओ शब्द गलत कीकर बोल दियो। अरे सा। तो अगर आदमी विचारन बोले तो वो कठे ही है जको अबोड़ो नी खाया करे। हाँ सा। बोले है तो बोल नर, बोल को विचार कर, तराजू में तोल कर। शब्द ने तोल न हचाणी तकड़िया में थोड़ी घाले, पण हिये रूपी। तो मनोहर सिंह जी कह्यो कि आपरो जको हृदय है नी, हृदय रूपी तराजू में तोल शब्द ने बारे काढो, वो आदमी कठी धोखो नी खावे। बोले है तो बोल नर, बोल को विचार कर, तराजू में तोल कर, पछे बाहर खोलिए। बोल को नहीं बोल जाणे अर बोल को अबोल करे, यही भमंग बोल है। अर कहत है शिवदान राव, जे कोई जाणे भाव, तो एक एक बात रो लाख लाख मोल है। अब मनोहर सिंह जी, आपने कहूँ के एक नगरी रे मायने हाँ सा। एक बहुत ही धनी आदमी रेवे। अरे सा। पण अब देखो उणने बढ़िया अच्छा दादा परदादा रे और अपने पिताजी रे हाथ री माया कमायोड़ी हंचन बियोड़ा न दुकानां न बीजी न राखता। ओहो। अर गांव रे मायने गिरवे रो काम करता, जो एवज रे मायने सोनो चांदी री रकम ले अर पैसा है जको ब्याजीणा देवता। अरे सा। अब रिपियो के नी के ब्याज हूँ ब्याज, ब्याज हूँ ब्याज, दौड़ दौड़। अर वो ब्याज तो दौड़े रात न दिन, आदमी तो रात रा रेस्ट करे, ब्याज तो दौड़तो ही रेवे। अरे सा। अब बिण ब्याज रो ब्याज है जको कर कर हिसाब, अर 1 रिपियो जकने ब्याजीणो देता, बिण कनूं पाछा 5 रिपिया लेता। अरे सा। अब इण प्रकार माया भेळी हुयोड़ी मनोहर जी, अब उणने मन रे मायने घमंड के भाई पूरी नगरी रे मायने म्हारे मुकाबले कोई पैसा वाळो है कोई नहीं। अब देखो मनोहर सिंह जी, कवियां लोकां कह्यो है कि भाई आप आप रा किस्मत सब रे खने हुया करे है। हाँ सा। बे माता तू बावळी, लिख लिख बाळिया अंट, तिल घटे न कोई राई बधे, तू रे रे जीव निशंक। जको विधाता लेख लिखिया है, बे लेख कदी टलने रा नहीं है। हाँ सा। अब बिने चार लड़कियां अर एक लड़को, जको पैसा आळी पार्टी गांव रे मायने पछे मेन आदमी चौधरी सेठ बाजे। हाँ सा। अब मनोहर सिंह जी, अर धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जावे। अब सबूं बडोड़ी बाई आ है जको 22-23 साल री होगी है। हाँ सा। अर चौथे नंबर छोटी हूँ छोटी बाई है जको 17-18 बर री हो गई है। अब मनोहर सिंह जी, एक दिन ओ है जको देखन बोलियो, घरधणिया ने कह्यो, हुणो वो जमकू री बाई, क्या हगळी छोरियां ने अठे बुलाओ म्हारे कने। अर मैं इत्ता साल हुया बढ़िया अच्छा है जको परवरिश करी हूँ, अच्छी छोरियां ने पढ़ाई कराई हूँ। अरे सा। अर आज मैं जको म्हारी चारों ही बेटियां री परीक्षा लेऊं। अरे। के भाई बायां है जको अच्छा संस्कार लिया, अर समझे के नी समझे है हर एक बात में, संस्कारां में, मान में, मर्यादा में। तो जाओ, जको थे चारों ही बायां ने बुलान म्हारे अठे खन्ने लेन आय जाओ। अब मनोहर सिंह जी चौक रे मायने बढ़िया एक गंदो बिछाई, अर आप है जको वो धनी आदमी तो बैठगो, अर बिने घर धणियाणी ने ठा ही के म्हारे खामद राजा बड़ा ही एक तो विवादी आदमी है, जिदीला, और एक घमंडी है। अर राम जाणे आज कांई ठा छोरियां ने कीं पूछी। अर म्हारे तो मन रे मायने विचार आवे के ओ घमंडी कठे छोरियां माथे रीस कर दे। अब मनोहर सिंह जी, बो छोरियां आई परीन बे बैठी, इनको ओ पिताजी प्रणाम नमस्कार कर पिताजी ने, अर कने बैठी, बैठते ही देन बोलिए, छोरियां, आज थे इतनी मोटी हुई हो, अर आज तक मैं थाने कोई बात पूछी कोई नहीं। अब अठीने तो है थारे माताजी बैठा है, अर अठीने मैं पिता हूँ, संसार बताई थारे भाई बाप लागूं हूँ। हाँ। अब थे चारूं ही बायां बैठी हो, चारूं सगी बहना हो, अर मने आ बात बताई दो के भाई थे चारूं ही थाने आज किने किस्मत रो मिले है, अर आगे भी थाने किने किस्मत रो मिली। हाँ सा। अरे मनोहर सिंह जी, बे छोटोड़की एक दूजी रे मुंडे हामी देखे, दाकुड़ी, फदकुड़ी, जमकुड़ी, रायली। अब एक दूजी रे हामी देखन टाबर बुद्धि में ही, अर मन में विचार करियो रे, जे पिताजी ने कह दियो के म्हारे कर्मा रो मिले, तो पिताजी अपण माथे गुस्सो कर नहीं। अब तीन बायां देखन बोली पिताजी ने, खम्मा घणी, अर मने तो आपरे अर माताजी रे भाग रो तो आज ही मिले, अर आगे ही मने तो आपरे किस्मत रो मिली। हाँ सा। अर बहुत धनी आदमी घमंडी हो, बड़ो राजी हुयो। अर के वा मोटोड़ी जीमा कंवर नांव री, अर बिने जको मनोहर जी पूछियो, बा चुपचाप बैठी। अरे सा। अर बा नी तो हाँ कही, अर नी ना कही। अर अठीनू है जको विष्णु दत्त नांव रो धनी आदमी इनी है जको मोटोड़ी बेटी माथे निजर पड़ गई है। अर हमें झाकन कह्यो, भाई, तू बोलन जवाब नी दियो बेटा। अर आ चुपचाप बैठी। अर आ देखन बोली, पिताजी, ए तीनूं ही छोटोड़ी म्हारी बहना कहवे ही जे के आप कहवाड़ो के भाई बेटी आप कर्मी वे है। तो पिताजी, साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, जिनके हृदय साच है तो उनके हृदय हरि आप। अरे सा। ए पिताजी, मैं तो आपरा और माताजी रा संस्कार लिया, आप मने छोड़ते की नहीं कहता के बेटा, कदाचित झूठ नी बोलणो, एक कदई किनी चोरी नी करणी, एक कदई चुगली जारी, ए चीजां हूँ बेटा दूर रहजो, तो थाने इण संसार रे मायने कोई अवोड़ो देवे कोई नहीं। और पिताजी, आप मने आ शिक्षा दी के बेटा झूठ नी बोलणो। अर आज है जको आप मने अठे एक जगह बुलाई, अर झूठ बोलने वास्ते थे मने मजबूर कर दिया हो। अर उण धनी आदमी ने मनोहर जी रीस आई एडी री चोटी, पाछी कूदी खाखा मूं निकली। अर रीखी जाय परीन बाजार में पड़ गई है। अब उण टेम रे मायले कानी ने धनी आदमी के नी माया रो घमंड हो बीने। हाँ सा। तो घमंडी आदमी रो एक मनोहर सिंह जी कायदो हुया करे के एक अपणो मारवाड़ी दृष्टांत है। हाँ सा। काई करियो के एक जगह एक सेठां री दुकान में मोटा मोटा ऊंदरा घणा हा। अरे सा। और एक दिन थोड़ी कोई तिजोरी रो आडो भूला में सेठ जी खुलो राख दियो। अरे एक मोटा के ऊंदरो पळियोड़ो, हलो धान खायोड़ो बिने। अरे। और ऊंदरो री मोटी ही कोळ बणियोड़ी। और बो ऊंदर आयो जको तिजोरी रे मायनू एक 1.25 लाख रो हीरो गिट यो ए। अब ऊंदरा तो हीरो गिटन जाता रिया, अन बिण जेड़ा हंचेरा ऊंदरा घणा ही हा। हाँ सा। अब सेठ जी देखन बोलिया, रे आ रा रा रा, मैं आयो जिते ऊंदरा बेटा 1.25 लाख रो नुकसान कर दियो। अब बे एक एड़ो शिकारी ने बुलाई, अर बिने कह्यो, रे भाई अठे जिता बिल है, अर दीवारा में ऊंदरा बड़े है, बा सब ऊंदरा री तू जांच कर, जको मारो हीरो कियो ऊंदरो गिटियो, जको बिण ऊंदरे ने लार मारन है जो मारो वो हीरो काढणो। हाँ सा। अब वो शिकारी है जको ऊंदरा ने होदणे वास्ते गियो तो कठे तो दो ऊंदरा खने खने, कठे चार ऊंदरा खने खने, अर कठे 10 ऊंदरा खने खने बैठा बे आपरो दाणो चुगे। अर मनोहर सिंह जी, वो हीरो गिटियोड़ो को बिने पछे 1.25 लाख रो हीरो गिटियोड़ो। हाँ सा। वो एक पाड़े करड़ो जंतो हीरो न बैठो। हाँ सा। अर के ओ मन में विचार करियो रे, वो हीरो गिटियो जको ओ ऊंदरो है। हाँ सा। के वो शिकारी है जो तीर कबाण ले, अर उण तक ने गियो न के बिने हाथे एक आदमी होन बे, वो धनी आदमी पूछियो जकनो हीरो गमियो नी वो। हाँ सा। वो कह्यो रे शिकारी, थने कांई ठा पड़ी, ऊंदरा तो अठे कोई 50-100 एक फिरे है। हाँ सा। अर थू कह के वो ऊंदरो है, जको हीरो गिटियो है, बिने मार पेट में हीरो काढ़ां। हाँ सा। तो के सेठां, आपरे समझ में नी बैठी? के नहीं सा, थू बिण ऊंदरे ने पहचाणियो कीकर? थू कोई एक्सरो तो करियो कोनी। अब मनोहर सिंह जी, वो शिकारी समझदार हो, गुरुमुखी हो, वो देखन बोलियो, सेठां, ए बाकी रा ऊंदरा तो बापड़ा साधारण है, चुगो चुगे जको हैंग परिवार रे भेळा बैठा है। हाँ सा। अर वो ऊंदरो 1.25 लाख रो हीरो गिटियोड़ो है, अर बिने माया रो घमंड है, जणा वो किने नेड़ा बैण दे कोई नहीं। तो इण तरीके कलजुग रो मानखो, अर मनोहर सिंह जी, खने पयो आवे जणा आबो हाव छोटो, दिए बाटकी जितो। हाँ सा। अर भाई ने, अर रिश्तेदार ने वो गिणे कोई नहीं। तो म्हारे कहणा रो मतलब है मनोहर सिंह जी कि आदमी ने कदे घमंड नी करणो। हाँ सा। अब वो घमंडी धनी आदमी, बे तीन बेटियां तो कह दियो, पिताजी, म्हाने तो आपरे भाग रो मिले। अर बा मोटोड़ी देखन बोली, पिताजी, आप मने संसार बताइयो। अर माता पिता परमात्मा पति सेवा गुरु ज्ञान, इणूं ऊंचो म्हारे वास्ते कोई नहीं है। पण पिताजी, चार युग रे मांयने इतिहास उठाइन आप देख लो, बेटी सदा अपकर्मी होती अर सदा अपकर्मी रही। बेटी रा कर्म बेटी रे खने वे, पिता रे कर्म सूं बेटी रो गुजारो चले कोई नहीं। अब तो कहता ही मनोहर सिंह जी रीस में धमझाळ हुयोड़ा। अर देखन बोलिया, बाई, हमें मैं थारा कर्म देखूं, आं तीनां ने तो धनवान घरां रे मांई परणाऊं, अर थने एड़े घर में परणाऊं जकने बैठने वास्ते घर री छानड़ी कोई नी। हाँ। अर घर में सुबह शाम रो अनाज नी है, उण घर में परणाई, अर मैं थारा किस्मत देख। अब घर धणियाणी देखन बोलियो, पतिदेव, आ कन्या है, बेटी है, अर कीड़ी ऊपर कोप है जको थे कांई करो, कीड़ी ऊपर कोप अर कांई थे करो मोटा धणी, अर तीतर ऊपर तोप सुणी न कोई सांभळी। अरे। अर बा बेटी है, अने पतिदेव थे भाई कन्या माथे रीस करो। अर घमंडी आदमी देन बोलियो, टाबरां री माँ, मने अवोड़ो दियो तो ठीक नी रहेला। अर मैं तो इण मोटोड़ी बाई जमकू कंवर रा है जो कर्म देखूं। हाँ। आ मने अवोड़ो दियो है कि बेटी अपकर्मी वे। अब उण धनी आदमी ने रीस आयोड़ी मनोहर सिंह जी। अब अठीनूं बातां रा दिन बेगा ही जावे, हुया महीना 2-4 महीना बीता है। अर अठीनूं है जको एक बिने ईज समाज रो गरीब आदमी। अर मनोहर सिंह जी, बिने एक ही लड़को, अर एड़ी हुई जको घर धणियाणी उणने जाती री, ने बाप न बेटो दो ही जणा घर में। हाँ सा। अर वो देखन बोलियो, रे बेटा, थारे माँ तो राम जी ने प्यारा होगा। अर हमें आपां है जको बेटा, आ हवेली तो बेच दां मकान तो, अर ए मकान रा पया बांट परां, अर आरूं जे जुआ खेलिया वां तो पाछा आपां 10 गुणा बणाई। हाँ। अब देखो, आदमी रो कह नी के दिनमान भवे, जणा बिने ऊंधी हूजिया करे। अब देखो, वो दोई बाप बेटा, जणा वो छोरो तो टाबर बुद्धि में रेगो, बिने ज्ञान नहीं। हाँ सा। अर पिताजी देखन बोलिया, बेटा, आपां तो बारे कोई हरेक की छानड़ी बणान 10-15 दिन महीनो भरिया रह जावां। अर मकान बेच न बां पैसा हूँ जुआ सट्टो खेल परो। अर पाछा रिपिया रा 10 रिपिया बणाई, अर गांव रे मांई नगरी में बढ़िया हवेली बणाई। अरे वाह। अब देखो मुलेश जी, के दिन पलटियां रो दोष, दूध खायां ही पित्त पड़े। एक दिन दशा एड़ी हुया करे, अर दूध खावणो शरीर में जहर बण जावे। अब वो हवेली है जको बेच परी, अर बे खने पैसा आया तो पछे वो कह नी के भाई छाली रे तूंबो खटे है। जको इणे कारण हूँ फटाफट बो तो गलत आदत पड़ियोड़ी। अर सट्टा बीजा खेल खेलाई परा, अर बो तो महीना 2 महीना में बे पैसा ठाए लगाय दिया है। अब दोनूं बाप बेटो हुयोड़ा हाव बंडो ट्रैक्टर वेज्यू। हाँ। अर कोई गाय न कोई गोखी, नींद आवे चोखी। अरे। छोरो देखन बोलियो, पिताजी, आगे सर्दी रो मौसम आवे, अर हमें आपां यूं गांव रे गवाड़ में धर्मशाला आगे हूता हां। अरे दो गूदड़ा राखिया थे तो और घर में कीं राखियो कोई नहीं। तो बेटा, इण गांव बारले बड़ा अगुणी दड़ी है, इण दड़ी रे माथे जाय, अर बढ़िया कबाड़ो बाढ़ ने एक छानड़ी बणाई है। अब दोनूं बाप बेटो है जको खींपड़ो न आकड़ा बीजा बाढ़ घोचा लाई परा, अर एक बढ़िया राम कुटिया बणाई है। अर मनोहर जी, एक दरवाजो तो बाप बेटो आपरे मनूं राखियो, अर पांच बगेरड़ा है जको गांव रा कुतिया खोल। अब दोई बाप बेटो कठे बड़ी मजूरी जावे, तो है जको पूरे दिन चार ही खूंट रा कुत्ता री मीटिंग सम्मेलन उठे ज रेवे। हाँ सा। अब शाम रा आवे जो बे फाटोड़ा गुदड़िया बिछाई परा, अर कोई दलियो राबड़ी बणान जीम परान आपरा पाछा हुई जावे। अर इण तरीके री गरीब स्थिति, शाम रा कोई भोजन मिल जा तो सुबह मिले कोई नहीं। अर कणाई सुबह मिल जा तो शाम रा है ज्यूं उबाया खावता ही हुई जावे। अब मनोहर सिंह जी देखो, एक कर्म होया करे है। हाँ। अब अठीनू वो आदमी देखन बोलियो, रे बेटा, हमें थू 25 बर रो मोटियार होगो है। हाँ। अर जे अपणे जेड़ो अपणे समाज रो कोई गरीब आदमी वे, अर जे बेटा थने कठी परणाई दूं, कोई छोरी दे दी वे, तो अपणा है जको पाछो घर बस जावे। ओ केवो, पिताजी, घर में चार पगां नाव मोचो ही है कोनी। अर रकम नी, भाव नी, अर हकरा फेरने कपड़ा ही है कोई नहीं। अब पिताजी रे तो 65 कारी कमीज रे न 85.5 कारी धोती रे दियोड़ी। अर पोतियो होयोड़ो जाणे कोई जेठ रे महीने खेजड़ी रा खोखा टीरे ज्यूं टीरे। हाँ। अर लिगत रा है जको गंठा गंठा ही, अर बो आगलो हास तो रियो ज कोई नी, अर बॉडी न केबिन हगळा ही कारिया नवा बणाई है। अब कारिया रोजीना ही दे दे, तळिया न बीजा न बंधाई बंधाई, अर एक एक पगरियो ही 3.5-3 किला रो होय। अर लारला खुरा ही नी जाणे बे टोली रे डाला नीचा करियोड़ा वे, ज्यूं बेवे हिट पिट, हिट पिट, हिट पिट, अर खाता बेवे उण टेम रे मायने, कणाई तो डावोड़ियो पगरियो 5 पाउंडा आगे जातो। अर कणाई जीवणोड़ियो 3 पाउंडा लारे रे। अब के गरीबी सबसे खोटी हुया करे है। अब अठीनू देखो, एक भगवान री कुदरत हुई मनोहर जी। एक दिन वो देखन बोलियो, रे बेटा, थू बड़ी मजूरी कर, ए 4 दिन थारो पेट भर जे, अर मैं आज नी वे तो ए जको आपने केवूं अठीने एक गांव है। हाँ सा। अर ऊम सूम रे गांव में जान आऊं हूँ। अर उण गांव में मैं देखिया रे भाई हुणी के एक जणा रे चार छोरियां है अपणे गनाईत रे। हाँ सा। अर चारां रे अजे रिश्ता करिया कोई नहीं। पण है बेटा बड़ो धनवान, नवखंडी हवेली बणायोड़ी, बड़ो घमंडी आदमी है। हाँ सा। अब मनोहर सिंह जी, ओ उठूं ले भगवान रो नाम, के भोळा रो भगवान वे है, अर ईश्वर गरीब री बेल आया करे है। हाँ सा। अब वो आशा कर परो न उठूं रवाने हुयो, अर भगवान ने के रे भगवान, मैं गरीब हां, अर म्हारे बच्चे रो थे रिश्तो कराई देजो। ए गजानंद भगवान, ए अंजनी पुत्र वीर बजरंग बली ने याद करन बो रवाने हुयो। हाँ सा। अब अठीनू तो मनोहर सिंह जी, बो उण मोटोड़ी बाई माथे पिताजी रियां बळियोड़ा हाईज। हाँ सा। अर आप कर्मी रो कह दियो, अर अठीनू पूगा जको ए तुकाराम जी सीधा ही उठे ऊमसूम नगरी में पहुंच गया है। अब आपरे रिश्तेदारां रो पूछियो जणा कहो, ए 40-50 घर है जका ए सब थारे रिश्तेदारां रे छे। हाँ सा। अब बा देखो कर्म खेंचे, जको बो बेटी ने आप कर्मी रो पूछियो नी, बिण ईज घर आगे जाई ने और रामा सामा कर। अर आपस रे मांई पूछताछ करीन के, ओ हो हो, आवो गनायतां, आवो गनायतां, पण वो तो लाई फाटोड़ा कपड़ा। अर पींडिया रे माथे हाप गोयड़ा मंडियोड़ा, 1.5 महीनो होयो हिनान करिया ने। हाँ सा। अर गरीब स्थिति में हो, अर देन बोलियो, सा दिन बधगो, रात पड़गी, मने आज बासो लेणो है। हाँ सा। ओ ने घरधणियाणी टाबर ने मेल कयो, अपणा गनायत रो बेटो है, बेचारो गरीब आदमी है, तो भाई देखो, कह नी के घरे आया मनोहर जी आदमी ने आव आदर मिलणी जोईजे। हाँ सा। अब इने बढ़िया रात भर अच्छी तरह राखियो, बढ़िया भोजन करायो है। हाँ। अरे सुबह दिन उगो, पूछ्यो गनायता आगे किसे गांव जावो? के सा आगे गांव रो कोई एड्रेस बीजो तो है कोनी। क्यों? हाँ सा। कोई थारे ऊंट घोड़ो गमगो? के नहीं सा। तो कोई गाय भैंस गमगी? के नहीं सा। तो के मारे एक लड़के रो रिश्तो करनो। हाँ सा। कितना लड़का है सा आपरे? के एक हीज। बायां? के बस दो बाप बेटो हां घर में, बायां कोई भायां दूजा है हीज कोनी। हाँ सा। तो आपरे धंधो कामकाज? के ठीक ही है, दाल रोटी री घर में कमी है कोनी, मकानड़ो के रेवे जेड़ो ठीक है, आ नहीं के तीन पुला री झूंपड़ी बनायोड़ी। हाँ सा। अब मन में विचार करियो रे, मारे आ मोटोड़ी बाई घमंड करियो नी, पढ़ी लिखी है। अर के बेटी आपकर्मी वे है। ओ देख बोलियो, हगा बैठा रहजो, अर मैं हमार 5 मिनट पाछो आय। अब मनोहर सिंह जी ओ घर में जान देखन बोलियो, जाओ चार लुगायां ने हेलो कर दो, अर टाबरियां ने मेलो, जको 8-10 एक मारा भायां ने हेलो कराय। अरे घरधणियाणी देखन बोलियो, पतिदेव थे करो काई हो? के हगा आयोड़ा है। अर के नी पाली बेवती ने पीरिया मिलगा न भले गाडे रो हाथ। एक ही तो बेटो है अरे, अर आपां जको मोटोड़ी बाई रो रिश्तो कर। अरे घरधणियाणी कयो, वो गरीबियो हगो आयो, कपड़ा ही बेचारा रे फाटोड़ा। अरे उने तो मने लागे घर में आतन हार रो राशन है कोई नहीं। अरे पतिदेव, अपणे इण घर में बंगले में रियोड़ी है बेटी। अरे एक एक कह नी के भाई कवो ही 5-5 रुपया रो जीमे है। हाँ। अरे एड़े गरीब घर में दी तो आईनी थाने दुर ही लाग। नहीं। ओ देखन बोलियो, टाबरां री माँ, जे मारू थे जिद करियो तो ठीक नी रहेला, मने बाई अवोड़ो दियो तो मैं तो इना कर्म देखूं, अर जे मने ना दी तो मैं जको मुल्क रे माई बाबो बणन जातो। आ देखन बोली, सा पतिदेव, मैं तो हमें आपरी पत्नी हूँ। अर के पत्नी ने बेफजूल पति ने अवोड़ो नी देणो जोईजे। अर आप मारे वास्ते भगवान बराबर हो। अब थे जाणो, अर भगवान जाणे न आ बाई जाणे। हाँ सा। अब वो तो 10 एक आदमियां ने बुलाई, अर मनोहर सिंह जी गुळ बेंटाई परो, अर कयो, मारे आ मोटोड़ी जमकू कंवर, अर आरे लड़का ने तुकाराम ने है जको रिश्तो कर। अब हगळा ई देखे रे, देखो तो सरी आ हवेली, अर ए टाबरिया पढ़िया लिखिया देखिया वे तो पछे हुण गांव री होळी, जेपर री दियाळी, बूबला री बेन, जलाल री हाळी। अरे। अरे ओ हगो जको देखो थे, 6 महीना ही हिनाण करे नी। अर दो दो बेंत लटिया बधियोड़ा माथे में। हाँ। अर हाप गोयड़ा मंडियोड़ा पींडिया माथे। अर आ रिश्तेदारी तो भाइयो, अरे कदी जमे कोई नहीं। अब मायने बा लड़की कूके, अर बिनी माई कूके, देखो थे, कठे रिश्तो करियो है अलगी भां में, हाव गरीब घर में। अब मनोहर सिंह जी देखो, कर्म हुए बेटी रा, अर हगपण करता ही मनोहर जी काई है कि उण बेटी रा किस्मत है जको सासरिये में जाता रिया करे। हाँ सा। अब उण बाई रो बो रिश्तो कर, अर रिपियो न गुळ नारेळ बो हगा रे हाथ में दियो के लो थारे बेटा ने दे देजो, अर हमें आज हूँ मारी बेटी है जको पराई होय। सही है। आज हूँ मारी बेटी है जको हमें थारे बेटा री बहू है। अर इतो कहवतां ई मनोहर सिंह जी बिना किस्मत है जको सीधा ही आपरे सासरे जाता रिया है। अब वो मन में राजी हुयोड़ो न देख बोलिया, हगा, कलेवा पाणी कर लो, रोटी जीम लो, पछे जाजो। हाँ। अब मनोहर सिंह जी रोटी बीजी जीम परा ने था उडी अड़ाई जावे, कई दूर तो गांव रा देखता जिते तो होले पियो, अर पछे तो असरी स्पीड रवाने होय। गयो है। अब ओटू गांव पूगो है, अर बिने 2 दिन बाद में ज बो धनी आदमी है जको सावे रो नारेळ लगन लिखाई परा, अर उठू पंडित जी ने भेज दिया है। के भाई, आ मारे बाई रो हगपण करियोड़ो है, अर अटू थे सीधा ही है जको, अर मारे उठे हगा रे जाइन कह दे, ढमका पांचू रा बरात लेन आई है। अब तुरत ब्याव राखियो, बा बाई कूके, बिनी माई कूके, वा रे भगवान, देखो केड़ो घमंडी आदमी है, अर केड़ी बाई ने गरीब घर में दी है। पण उण टाइम में बा बेटी देखन बोली, माताजी, थे इता कळपो मती, अर मारा किस्मत है मारे साथ में। और पिताजी जे घमंड करियो है, अर म्हारे भाग में सुख लिखियोड़ो है, तो मने कोई दुख दे सके कोई नहीं। अब अठीनूं बातां रा दिन बेगा ही जावे है। अर बो सावेरो नारेळ पूगो घर में, तो बांरे तो मनोहर सिंह जी ने केऊं, आधो किलो घर में आटो ही हो कोई नहीं। अब देखो बिण बच्ची रा किस्मत दौड़े। अरे वो देख बोलियो, रे बेटा, ए चुनीलाल जी सेठां उठे जान केजे के थोड़ाक चावळ न गुळ न घी, अर मने ब्याव रो सामान दे दो, अर मैं जको मजूरी कर नी थारा पइया पाछा चुकाय देवां। अब देखो उण लड़की रा किस्मत उण पति रे साथ में जुड़गा। ओ दुकान माथे जाइन ऊभो न आगे सेठ न सेठाणी देखियो। अर देन बोलिया, रे भाई, कांई हुयो, तू कीकर आयो? के ओ आंख में आंसू लायो सेठां, आज म्हारो लगन आयो है, अर सावेरो नारेळ आयो, अन परसूं ढमका पांचू रा जान लेन जाणो है। हाँ सा। अर अब म्हारे घर रे मांयने आज एक गुळी डळी, एक लप धान ही है कोई नहीं। अब वो देखो मनोहर सिंह जी, उण बाई रे किस्मत हूँ, अब बाने सेठ सेठाणी ने दया आई, देख बोलिया, रे भाई हुण, थू है गरीब आदमी, अर श्री कृष्णा रो पुन है, अर थारे ब्याव रे मांई भाई कपड़ा लत्ता जीमण रो जो भी चावळ गुळ घी जोईजे, टोटल सामान तू मने पानो बणान दे दे, अर म्हारे भाई रे इण सामान रो थारे कनूं रिपियो ही लेणो कोई नहीं। ओ मन में विचार करियो रे, लुगावड़ी हुगंतरी तो करड़ी है। अरे भाईड़ा, आज तो हावेरो नारेळ आयो है, ब्याव रो खर्चो फ्री देवे है। अर बा खुद आई, जणा तो आपणा दाळद दूर होय जाई। अब मनोहर सिंह जी बढ़िया है जको बे सेठ जी बिने ब्याव रो सामग्री दे दी है। हाँ। अब अठीनूं आड़ोस पड़ोस मूं लुगायां ने बुलाई के एक दो गीत गाय दो ब्याव रा, शुभ हुया करे। हाँ। अर बिने घी रो दस्तूर कर परो न बातां रा दिन बेगा ही जावे, दूजोड़े दिन बरात चढ़ाय दी है। क्यों मैं गरीब आदमी रे हाथे कुण जावे? हाँ। ए दोई बाप बेटो आपरा सीधा है जको रवाने होगा पैदल ही। हाँ। अरे केसरियो हजारी गुल रो फूल, चंपे री तीजी पांखड़ी। अरे देखो मनोहर सिंह जी, समय होया करे, आदमी ने कदई मान गुमान और घमंड नी करणो। हाँ सा। अर के समय फूले बनराई, समय भाग घर सज्जन आवे, अर समय भोम छुट जाई, समय नर फेर बसावे। अरे। अर समय डिगावे पुरुष ने, समय सिर छत्र धरे। अरे बेताल राव कहे सुण राजा विक्रमादित्य, तो समय पलटे तो नर काई करे। अरे। बा तो भगवान ईश्वर कुदरत करे जकी ज वे, अर आदमी रे जको कुदरत हारे है कोई नहीं। अब आ बरात पूगी, अर आगे ऊम सुमरी नगरी में ठा पड़ी रे, दो बाप बेटो आया बरात लेन, एड़ो गरीब आदमी है, अर इण घर में तो छोरी है जको भूखा मरती मर जाई। अर ओ धनी आदमी इना हिया फूटा एड़ा गरीब घर में दी है। हाँ सा। अब बढ़िया मनोहर सिंह जी बाई ने विधि विधान हूँ परणाई दी है। अर परणान सुबह देखन बोलिया ओ हगा, अर पछे तावड़ो चढ़ जाई, अर हमें थारे टेम माथे जको रवाने होय जाओ। अब उण लड़की री माँ कूके, कायर मोर कुरलावे ज्यों कुरलावे, हे पति, अब थे इने गरीब घर रे माई परणाई तो दी, पण हमें इने है जको की थोड़ो घणो धनमाल देवो, जको है जको इनो गुजारो चाल जाई। ओ देखन बोलियो, एक ड्रेस तो बाई रे है पेरने, अर एक ड्रेस थैली रे माई घात दे, अर जे एक ड्रेस हूँ बत्ती थैली रे मायने मेल दी तो मैं है जको घर छोड़न जातो। अर के मैं भी तू बचीड़ खान मर जाऊंला। हाँ। अर म्हारे तो इण बाई रा किस्मत देखणा है, अर आ मने अवोड़ो दियो तो क्यों ही दियो। हाँ सा। अब मनोहर सिंह जी, बाई वो कह नी, आ तो एक बन री चिड़कली वे है, 20 बरस री वे जद तक तो कमावे। अर पिता है जको बेटी री शादी कर, अर सिर माथे हाथ फेर रवाने करे, जणा आऊं रळकान बिचारी रवाने होय जावे। अरे आ तो छोड़ सहेलियां रो साथ कोयल बाई सिध चालिया। अब बाई जी ने तो रवाने कर दिया है। हाँ। ए दोई बाप बेटो तो तीन पर रा तोड़िया वे ज्यूं खाता खाता बेवे। अरे मनोहर सिंह जी, आ अमीर घर री। अरे देखी वे तो राम जी रूप दियो है, नख दियां लोई आवे एड़ो अमीर शरीर। हाँ। आ जको होळे होळे रिमाक झिमाक, रिमाक झिमाक। अर गांव बारे पूगी जिते तो बिनी सखियां सहेलियां बे हाथणियां छोरियां है नी, बे हुलडकी डुडकी पिंड पिंड नाकरी ओछ ओछ बूकी रे हगमाई तन भट बावणी। अर ढेपली न बे छोरियां है जको गांव बारले पाड़े बिने छोड़ पाछी घेर। अब वो देख बोलियो रे बेटा, बींदणी रेगा मोटे घर रा अमीर, जको होळे बेवे, जको आपां नी है तो थोड़ा अठे हेठा बे। अब आज मन में विचार करियो, वा रे भगवान, ए रे राजा बीसळ है जको पद्मा ने मोरिये लारे भेजी ही, तो म्हारो पिता भेजी है तो ओ मानखो तो है। अर म्हारे वास्ते तो ओ पति परमेश्वर है, म्हारे वास्ते तो सात जन्म रो म्हारो पति रो रिश्तो हुयो है, अर म्हारे वास्ते तो शंकर भगवान रे बराबर है। हाँ। अर हे भगवान, थारे घरे न्याव हुवे न बेटी आपकर्मी हुवे, तो म्हारे थे कोई कमी राखजो मती। अर म्हारे पति ने जको लंबी उम्र देजो, अर म्हाने धनवान बणाई देजो। अब अठूं देखो मनोहर सिंह जी रवाने हुया है। अरे बांरो गांव 20 कोस अळगो हो। हाँ। अब बुन बाई हूँ बेईजे नी, 7-8 कोस पूगा, जिते बा तो काई होई परी न बिने ताव चढ़ गयो है। अब डील गरम हुयोड़ो, अर चक्कर खाई ने हेठी बैठी, अर उण टेम रे मायने बो देखन बोलियो, बेटा, थू जा, अर बींदणी ने जान पूछ, हमें क्यों लाज शर्म राख, क्यों काई वे? अर क्यों दो बाप बेटा तो आपां, अर हमें थने परणा लायो बींदणी, हमें घर में तीन जणा हुया। हाँ। अर अब दूजो छोटो टाबर कोई है कोई नी। अर छोटा टाबर बिना किने है जको कनूं केवाड़ां। अर थू बेटा बींदणी ने पूछ के काई हुयो, बैठा कीकर मार्ग में। हाँ सा। मन में जाणियो रे भगवान, लाज शर्म के नी, पति और पत्नी रे बीच रे मायने केरो पर्दो वे है। हाँ सा। अर म्हारे तो मैं अग्नि ने साक्षी मान, अर हात फेरा खान पति देव रे हाथे रवाने होगी। अर म्हारा माता पिता राजी खुशी हूँ मने परणाई है, तो पति हूँ नमस्कार करन देख ने बोली, हे पति देव, मैं कदेई एक पांवडो ही पाली बियोड़ी कोई नहीं। अर आज इत्ती पैदल चाली, जको म्हारो शरीर बहुत ही दुख रियो है, अर मने शरीर रे मायने है जको ताव व्यापन होय गयो है। अब मनोहर सिंह जी, ओ जान कहो, पिताजी, थारे बींदणी ने तो बुखार आईगो, अर हमें इणूं आगे आज तो आपणूं बेईजे कोई नहीं। अरे देख बोलियो, अरे बेटा, ओ हामी गांव दीहे, देख बे रूंखड़ा न मकान दीहे है। उठे तक अन को होळे होळे बे जावो, अर आज नी वे तो कठे हाथा जोड़ी कर रात बासो ले ये। अब मनोहर सिंह जी, आगे एक छोटो गिड़ियाड़ी नगर जैड़ो नगर आयो है। हाँ सा। अब देखो कर्म हुया करे आप आप रा। अब उण नगरी रे एन बारली कोलाणी रे मायने अर उण जागा एक उत्तमी चंद जी नांव रा सेठ, जकां रे हीरा, पन्ना, मोहरां, सोना, चांदी, रिपिया री तो कोई कमी नी, पण राम जी हेर माटी री है जको कमी राख दी, बांने पुत्र दियो कोई नहीं। अब नी तो कोई लड़को अर नी कोई लड़की, ने सेठ सेठाणी दोनूं भगवान रा भगत। सुबह 5 बजियां उठ नहाई धोई ने पहली तो दोई जणा मंदिर में जावे। अर बेता हाथे 5 किला जवार न बाजरी रो चुगो ले जावे, चिड़िया कमेड़िया ने देवे। अर घरे आया बाद में जको घंटो घंटो सुबह शाम माला फेरे। हाँ सा। अर कोई अतिथि आ जावे दान लेवण आळो, तो बिने दक्षिणा दिया बिना घरूं जाण दे कोई नहीं। अर कोई भूखो प्यासो आवे तो भोजन कराई, ठंडो जळ पाई, अर रामा सामा करन पछे विदा करे। हाँ सा। पण देखो, कोई आगोतर भों री कमाई, अर भगवान एड़ी कमी राखी जको बांरे लड़को के लड़की कोई संतान हुई कोई नहीं। अरे माया रा भंडार भरिया न दोनां रो जीव घणो ही। हाँ सा। अब देखो मनोहर सिंह जी, किस्मत वे है, अर अठीनूं है दोई बाप बेटो न हाथे वा उण घमंडी धनवान री बेटी, ए तीनूं ही है जको सीधा उत्तमी चंद जी सेठां रे घर आगे जान चांतरी माथे बैठ गया है। अर सेठाणी आई लक्ष्मी लुगाई, देखी वे तो बहुत ही देखो दर्शन करे जैड़ी शक्ति, अर कांई बोली री मीठी, और कांई मान मर्यादा आळी, अर पतिव्रता रो नेम राखण आळी दयाधारी। हाँ सा। आन कह्यो, राम राम जी, राम राम जी, बारे क्यों बैठा सा तावड़े में? अरे ओ दोनूं बाप बेटो ही रामा सामा करिया। ए सा, आप किण जगह हूँ आया? के सा, म्हे ऊमसूम नगरी हूँ आया। अरे म्हारे गांव जावां हां उजीण नगरी। और म्हारे बेटे ने म्हे परणान लाया। हाँ। हैं? सा। के परणान लाया तो बरात? के आ हगळी बरात न बीजा ने तीन जणा ही छां म्हे। आ मन में विचार करियो, वा रे ईश्वर, वा रे भगवान, देखो केड़ो गरीब है। अब दोई बाप बेटो तो बरात बणन गया, अर पाछा आवता है जको बीनणी लेन आई है। और देखन बोलिया, ओ री तो नी करो, थारे आ बींदड़ी थोड़ी डील डोल ऊं, कपड़ा ऊं, मने थोड़ी और हिसाब री पढ़ी लिखी, अर कोई मोटे घर री लागे। अर मनोहर सिंह जी, बे देखन बोलिया सा, म्हारे हगा थे जाणो ही जो, अर धनी आदमी, अर उमसुम नगरी रा विष्णु दत्त जी नाम रा म्हारे हगा है। हाँ सा। आ रा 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 रा, बे विष्णु दत्त जी नेड़े नेड़े एरिया रे मायने, अर बे जको आपरे बोपार करे है, अर उधारी रो धंधो करे है, हाँ। अर बारे रकम है जको ब्याजीणी दियोड़ी, ब्याज बोरे बे आदमी? के हाँ सा, बे म्हारा हगा है। अर देखन बोलिया, राम, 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 बिण घर री बेटी, अर यूं पैदल बेवे न बिचारी ने बुखार आईगो, किण किण बाई रे माई धोखो होय गयो है। अब आपने केवूं मनोहर सिंह जी, वा बाई छाती में माथो दे सेठाणी जी रे, अर जोर जोर रोणी हरू होगी। हाँ सा। अर सेठाणी जी देखन बोलिया, बेटा रो मती, थारे कांई समस्या है, दुख बता मने। आ देखन बोली, ए सेठाणी जी, थे म्हारे धर्म रा माता जी हो। अर आज हूँ पहली तो कह नी भाई, वे म्हारा माता पिता पालन पोषण करियो, जन्म दियो जको, अर हमें इणूं आगे है जको, म्हारे थे माँ हो धर्म रा, अर एड़ो म्हारो बाप धनवान है, मने इण गरीब घर रे माई परणाई है। पण मने मंजूर है भगवान, गेलो गूंगो भोलो डालो गरीब है जेड़ो ही म्हारो तो पति भगवान है। अर मोरे लारे गी तो मैं तो मान कोई न लारे जाऊं। पण अब मने लागे आंरे घर में आज शाम रा भोजन करे जितो ही धान है कोई नहीं। अर सेठाणी ने भगवान सुमत दी जको दया आई मन में। अर मनोहर सिंह जी देखन बोली, बेटा, हमें जको थू म्हारे घरे आयगी, मैं थारे कोई कमी राखूं कोई नहीं। अब देखो बिना किस्मत जको सेठ और सेठाणी ने एड़ी सुमत दी। अर सेठ जी सुबह है जको छोरा ने मेल पड़ोसी आळा ने अर गांव रे मायनूं हकरा हकरा ठावा ठमका 20-25 एक आदमी ने बुलाए लिया है। अब बुलाई सभा कराई परी हकरी, अर ऐलान करियो सा, आ विष्णु दत्त जी धनवान री बेटी है, और हमें आज हूँ आगे म्हारे आ धर्म री बेटी है, मैं खोळे लेऊँ हूँ, और अब पीर आई तो या म्हारे घरे आई, और इने डंक डायजो देऊँ तो मैं ही देऊँ, और आ मैं भाई थारे गांव रे हामी मैं म्हारे बेटी बणाऊँ इने, और आज रे बाद में म्हारे आ हगी बेटी हूँ बत्ती है। हाँ सा। अब 2-4 दिन तक तो देखो बाने अच्छी तरह मनोहर जी राखिया है। अर पछे एक गाड़ी तो बढ़िया पीतळ न कांसी रा बर्तनां ऊं भराई है। बळद आळी गाड़ी रे माथे बढ़िया है जको पाटिया लगाई परा। अर एक बक्सो है जको रिपिया न मोरां ऊं भर दियो है। अबे तो मन में राजी हुया, रे बेटा, बींदणी बड़ा हुगंत रा है। अजे तो ठेठ घरे ही नी हालिया। अरे तो मार्ग में ही है जको धन रा गाडा भराई है। तो केवे मनोहर सिंह जी, गाडी, पाडी और लाडी, ए जको घड़ी पुळ रे माई आयगी वे हकरी शुभ घड़ी में, तो दाळद दूर होय जावे। अर जे कोई एड़े जको भद्रा चौघड़िये में घर में पग दे दियो वे, तो किरोड़ां री मत्ता वे तो हड़क माथे आय जावे। अब आपरे घरे गया है, अर अठीनूं सेठ जी गाडियां माथे बाने पुगाया। गाडी वाळो पूछ्यो, वो थारो घर कठे न इतो सामान धन मेलां कठे? अर वो देखन बोलिया, सा, म्हारे तो मकान तो बेच दियो, अर हमें कोई दूजो मकान बणाय। अब आ लड़की पढ़ी लिखी ही, बढ़िया अच्छी तरह जमीन में उण छानड़ी में खाडो खोद परो, अर वो धन रो बक्सो गाड़ दियो है, अर थोड़ा थोड़ा पैसा काढ़े न आपरे गांव रे मायने एक बढ़िया हवेली बणाई। अर सेठ सेठाणी कहो, बेटा, थारे कणा भी धन री कमी आवे तो तू पावणा ने मेल दे दे, जको मैं गांठड़ी बांध थने धन री दे। अब कारण कांई के बे सेठ कमाई माया तो, पण बिण माया में सीर बिण बाई रो हो, विष्णु दत्त जी री बेटी रो। जणा केवे भाई, कर्म और कमाई रो मेल हुया करे। अर कोई आदमी कमान अरबों रुपया भेळा कर दे, पण सुख हूं बिणूं जीमीजे कोई नहीं। अब मनोहर सिंह जी मकान बणा बढ़िया हवेली, अर ए तो बीं में रेवास कर दियो। अर बा माता पिता ने भूल गई कि भाई मने तो इता कष्ट में दी, बे तो मने तो मरियोड़ी गिण ली, अर आज तक कदी बारे बरा में लेवणे आया कोई नहीं। अब बा बाई जिण दिन उण धनी रे घरूं रवाने हुई परणान गरीब रे हाथे मेली ही, उण दिन हूं बिने घाटो लागणो हरू हुयो, जको 1.5 साल में विष्णु दत्त जी रे तो एक बिचेरिया माथे गूदड़ा घातियोड़ा, अर घर बार रकमा हगळी बिक गई है। अर दोनूं धणी लुगाई बिचे रे माथे पूर घातियोड़ा, अर गांव गांव फिरे भीख मांगे न कांकड़ रे माई डेरो बणान रेवे। अर बे मन में होचियो रे, आपणी बाई तो गरीब घर में दी, जको बा तो कदी मरी वेला, अर हमें तो बाई रो कठी पतो है कोई नहीं। अब आ ठा नी के बाई तो आपकर्मी ही, अर लाखों रुपया री मता है, अर हवेली में बैठी आनंद करे है। हाँ सा। अब देखो मनोहर सिंह जी, एक दिन रो समाजोग हुयो, अर उण पुरणिये बिचे रे माथे गूदड़ा घातियोड़ा न बिना बे लड़की रा माँ बाप बो विष्णु दत्त न बिनी लुगाई फाटोड़ा कपड़ा फेरियोड़ा न लटिया बिखरियोड़ा, अर बांरी बेटी री हवेली आगे आन ऊभा रे गया है। क्यों 12-12 बरस हुया, अर सिकल ही भूलगा। अर बा उणने माँ देखन बोली, ओ बाई जी, थारो राम जी भलो करी। अर म्हे दोई धणी लुगाई भूखा प्यासा हां, जको म्हाने कीं थोड़ो दान देवो, अर दो रोटी बणियोड़ी वे तो लान देवो। हाँ सा। तो आ लड़की बहुत समझदार ही, दयाधारी ही, एक कटोरो तो भरियो बढ़िया धान रो, अर चार रोटी न सब्जी लेन आन कहो, लो बाई जी। अर के बा माँ न पिताजी हामी झांकियो, तो माँ बाप ने कीकर भूलीजे मनोहर जी। अर के दृष्टि पड़ी न कहे, बेटा, अर थूं कुण जमकू कंवर है? इतो केवतां ई है जको मनोहर सिंह जी, बाप ने एकदम लाज आय गी है। अर बाप मन रे मांय विचार होचियो रे, आ बेटी न अठे कीकर रेवण लागी? हाँ सा। जणा उणी माँ कह्यो, बेटा, थने परणाई तो उण गरीब ने ही, अर थूं इण हवेली रे मांय कीकर रेवे? आ देख बोली, पिताजी, आप माँ और पिताजी दोनों कोई गलत मती सोचजो। अर म्हारा बेई हागे ही पतिदेव है। अर बेटी मैं कोनी पिताजी, आपकर्मी वे। आज राम जी री मेहरबानी है, म्हारे कोई बात री कमी कोई नहीं। हमें आवो, बढ़िया थारे कपड़ा लत्ता है जको नवा लाऊं। अर बढ़िया है जको खवाजी ने बुलान थारे बढ़िया बाल कटिंग कराऊं, पिताजी ने कहो दाढ़ी बणवाड़ो। अर अच्छा कपड़ा फेरो, नहावा धोवी करो। अर थारी इंछा वे तो बेटो न बेटी बराबर ही वे है। अर थे आज हूं पछे म्हारे घरे रेजो। अर मैं थारी सेवा करूं। अर थारे है जो म्हारे माता पिता रे मैं कमी राखूं कोई नहीं। संसार में चार माइत वे है, जाणे जणा सासू और सुसरो और माता न पिता, तो मांयने कीं समझदार वे, बो तो आने चारां ने माइत गिणे, अर समझ नी वे, बिनी तो पछे कोई बात करणे री है कोई नहीं। अब वा बेटी देखो आपकर्मी, अर माता पिता ने आपरे खने राखिया, अर देख बोली, पिताजी, आदमी ने कदी गर्भ गुमान नी करणो। अर गर्भ गुमान राजा रावण करियो, जके रो पूरो खेनास होय गयो है। तो पिताजी, आप पढ़िया लिखिया पंच आदमी समझदार हो, पण आप उण टेम मने कह्यो नी के म्हारे कर्म रो। पिताजी, बेटी चार जुगां में आपकर्मी ही और आगे भी आपकर्मी रेवेला, पण आप उण बात रो कोई विचार मती करो। अर मने आपरे माथे कोई रीस है कोई नहीं। तो अब देखो मनोहर सिंह जी, बे आपरे आराम हूं बैठा एक एक घड़ी लाख लाख रुपया री काढे है। जणा के भाई कोई किणो कर्म है जको खोस ले सके कोई नी। तो भाई भाई जे न्यारा वे तो जमीन बेच लेवे, सोनो चांदी रुपया बेच लेवे, पण भाई रे कने एक तो पढ़ाई और एक कमाई रो हुनर काम सीख्योड़ो वे, बिनी कदी पांती वे कोई नहीं। और एक किनाई किस्मत, चाहे बेटो है चाहे बेटी है, तो किस्मत किनाई खोईजे कोई नहीं। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। जय। हेलो।